मधु। हाँ माँ। के करण लाग रही है? किमे ना। तू कड़े जा रही थी, बिना बताए चली गई सुबेरे सुबेरे? बेटी, मैं सुनार के गई थी। सुनार के? हाँ। के करने? तेरे खातर पजेब बनवा के ल्याई सूं। माँ, के जरूरत थी इनकी? जरूरत है बेटी, मेरी बेटी के पैर सुन्ने लाग गए हैं अर मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी बेटी छम छम करती ना मेरे आंगण में घूमे। ले, माँ, पहर कर। तन्ने इतने रुपये खर्च कर दिए इन पजेबां पे, ये रुपये और किते काम आ जाते। बेटा, खर्चा तो नुए चालता रहेगा सारी उम्र, के मेरी बेटी ने मैं हर चीज तै वंचित राख दूं? माँ, घणी महंगी बनी होगी तो, है ना, भारी लागे हैं। सै, पर तेरी खुशियां तै ज्यादा नहीं। कितने की बनी फिर भी? बूझ जाएगी ना, फिर मेरे पर छोह में आवेगी, क्योंकि मन्ने तेरा बेरा सै। माँ। हाँ। ये रुपये भाई के काम आ जाते। इब न्यू बता, पैर किसे लागे? माँ, पैर तो बढ़िया लागे हैं, पर तेरे तै घणी नहीं। जो तेरे चेहरे पे हंसी है ना, बस या ही देखणा चाहूँ मैं। और इन रुपया का कोई मोल कोनी इस हंसी के आगे। देख, मैं न्यू कहूँ सूं, मेरी बेटी सारी उम्र नुए हंसती खेलती रहे। माँ, माँ बाप के आंगण में तो बेटी हंसदी आच्छी लाग्या करे, अर हंस्या ही करे। चिंता ना करे, जो दूसरा आंगण मिलेगा ना मेरी बेटी ने, उड़े भी नुए हंसे बोलेगी। बस, होगी ना शुरू। तेरे तै मन्ने कितनी बार कह राखी है, ब्याह की बात मत करया कर मेरे आगे, मैं किते कोनी जाऊँ थमने छोड़ के। सही बात है, तू तो कोनी जावे, लेकिन ये जो गाम राम समाज है ना, यो ताने देना शुरू कर देगा। बेटी में इसी के कमी थी के ब्याही कोन्या। माँ, दुनिया के बारे में आपां ने क्यों सोचना है? नू बता ने, दुनिया के खाण ने दे के जा है? फिर भी बेटी, तू एक पराया धन सै, अर तन्ने कद तक मैं आड़े राख लूंगी? अपनी तो झोपड़पट्टी सै, अर मैं तो तेरे खातर ने महलां का राजा ढूंढूंगी। उस महल में मेरी बेटी राज करेगी। मैं न्यू कहूँ सूं, नौकर चाकर मेरी बेटी के आगे पीछे हांडे, न्यू कहूँ ना पाणी का गिलास तो कहण तै पहला आ जावे। कितना सोचे तू मेरे बारे में। चल छोड़ इन बातां ने, सुबेर की भूखी प्यासी जा रही है, नू बता के बनाऊं तेरे खातर? तेरा जो जी करे ना वो बना ले। और न्यू बता, तेरा बाबू कड़े है? बाबू उरे तो कोनी, अब मेरे आगे तो आया ना हालिया हो तो। अच्छा, और अशोक कड़े जा रहा है? भाई का भी ना बेरा, तने बेरा तो है, बिना बताए चले जा हैं। कोई बात नहीं। अच्छा, नू बता, तने घर का सारा काम संगवा लिया के? सारा संगवा रखा है, किमे कमी हो तो तू बता दे। ना, मेरी बेटी ने काम करया सै, कमी होगी भी तो भी कोनी काढूं। मने बेरा सै, फिर रूसगी तो मनानी मुश्किल हो जाएगी। चल ठीक सै, तू आराम कर, मैं रोटी लेके आऊँ तेरे खातर। ठीक है बेटा। अर ले। हाँ? तेरा डिब्बा। सारे ठीक सै चाची, तू तेरी सुणा। अच्छा, फेर? अरे मन्ने नू कही थी कित रिश्ता कोनी करणा, मैं अपणा देवर के लेके जाऊंगी इसने। रेखा को तो सोनू पसंद सै। हाँ, बढ़िया सै ना चाची। देख, दोनों भाण भी हो गए चाचा ताऊआं की और दौर जिठाणी भी, और फिर म्हारे तै बढ़िया जोड़ी बैठेगी किसकी? थारा देखा वाली घर सै। और भाभी। ठीक सै चाची, करूँ बाद में, हैं? हाँ, सोनू की आवाज़ सै या। ठीक सै। किसका फोन आ रहा है भाभी? देवर, थारी ससुराड़ तै फोन आ रहा था। भाभी, इसा मजाक ना करे, कदे तो ससुराड़ भी होगी। इसी की बात मारे है देवर, तेरे भाई की ससुराड़, वा थारी ही तो सै। तो नू तो कहा करें भाभी, भाई की ससुराड़ होया करे नू तो। कह्या कौन करे, इब थारी भी बारात उड़े ही जाओगी। किसा मजाक करे भाभी? मजाक कोनी कर रही, मेरे चाचा वाली छोरी कोनी के रेखा? वा तो मेरे पसंद है भाभी। बस तो मन्ने सारा बेरा है, थारी नैना सैनी तो पहली तै ही हो रही है। तो भाभी फिर इंतजार क्यां का है? मन्ने कह दी मेरी चाची तै, मखा कित्ते कोनी रिश्ता करणा, ना छोरा देखणे की जरूरत, अड़े ही रिश्ता करणा है। तो माँ पे तो बूझ ले। बता देंगे माँ तै, फिर अगले भी राजी रहे। और फिर एक बात बताऊँ देवर, मैं जब बूझती अच्छी लागू माँ तै, जब माँ मेरे तै नफरत करती हो, मेरे घर का तै नफरत करती हो। मन्ने इतना चाहवे है कि मेरे चाचा वाली छोरी ने कोनी चाहवेगी? तो भाभी नफरत क्यां तै करांगे, क्यां की कमी है बता? बस तो फिर। तैं सुथरी कोनी, और तेरे चाचा वाली छोरी सुथरी कोनी? मेरे तै तो घणी सुथरी है वा। फिर? और फिर नू कहा करे, बालक के रंग रूप ना गुण देखे जाया करे। काम में आज तक मैं ही ना कहवाई तो वा क्यों कहवाओगी? तेरी बाण सै भाभी वा भी। जद तो कहूँ हूँ, और फिर देख म्हारा जी भी लाग जावेगा। कोई दूसरी आवै और के बेरा किसी आवै। न्यू कहा करै, चाम की गोरी हो, भीतर ले की काली हो, ना बणे ना काम करे, फिर वे ही कलेश होवै। तो इब कै महीना की उम्मीद राखूं भाभी मैं? महीना की उम्मीद राखणी है, कौन सा चाल रहा है जून, फरवरी तक ब्याह कर द्यांगे। फरवरी के तो घणे दिन पड़े हैं भाभी, नवंबर में कर दे नै। ठीक सै तो बातचीत करण दे, थारे भाई नै आण दे, उननै बताऊंगी मैं। भाई के मान जाएगा? मेरे तो जचा ना। हमें जचा ना, उन्नै फायदा और हो जावेगा न्यू बूझ के। के? देख, इब तो वे लेण जावै हैं, बाद में जिम्मेदारी गेर देंगे थारे ऊपर। सोनू, एक काम कर, अपणी भाभी नै भी ले आइए और तेरी बोड़िया नै भी ले आइए। हाँ, एक के भाड़े में काम चल देख ले तो। ना तो फिर न्यू कहवै, और मैं रोज जाऊँ तीसरे दिन, मेरे तै ना कहते रहे। एक काम कर, कह दे तेरे भाई नै छोड़ जावेगा, मेरे कन टेम कोनी। फिर भी जिद की अड़ी हूँ मैं, मैं कहा, आओगा लेण जद आऊंगी। या सवेरे पहले बढ़िया खुशखबरी सुना दी भाभी। और के? ठीक सै ले, कर ले भाभी बात, एक बार मिला ले फोन, बूझ ले। ना, बस हो गया फोन तो। कितना राजी हो रहा है। न्यू नै वा रेखा भी राजी है। बता, इसे संजोग के जुड़े हैं जिसमें बालक दोनों राजी हों। और नहीं आजकल देखे ना, बिना मन मर्जी की शादी कर दे, फिर एक दूसरे नै मारते फिरे हैं। जै आज बाहर नै भाजे ना, तो तमनै मैं बताऊंगा। कसूते हो रे सो, इतना आऊं सूं, इतना बाबू। थोड़े पाँव सैं। हाँ। ना भाजें बाहर, इतना करड़ा क्यां बांधा हो? ठीक सै बाहर लिकड़ के पाणी पात पी ले, ये भीतर पाणी घालणा पड़ेगा। करड़ा काम कर रख्या सै इन्नै, फिर इन्नै हांडो पकड़ते हैं ना। हाँ, बस ये नहीं है, एक तो बीमार हो रही है, ठीक है। ये बापड़ लागे के होया यार, बेरा कोनी, रोला ही मचाई राखे ये। इनका भी समझ में नहीं आता। बेरा कोनी ये। सारी हाण यो ए काम सै। ये लुगाई इकट्ठी होई ना, इनका रोला मचा नै। मधु गई थी के काम कानी आज? ना बेटा, मेरे ख्याल में तो ना गई आज। तबीयत सी खराब बतावै थी। अच्छा, मैं तो फिर दवाई भी ना ले आया उसकी। फिर लिया आवे बेटा, ना दिखा ले, गाम में डॉक्टर सै वो। ना फिर बाबू, तू ही चला जाइए मधु नै लेके। अच्छा, रेवड़ नै कुण लेके जाएगा फिर? रेवड़ में मैं चला जाऊंगा। क्यों परेशान होवै? बेरा कितना लंबा जाणा पड़ै सै, कितना घाम पड़न लाग रहा सै। फिर घाम तो पड़ेगा, काम तो करणा पड़ेगा। ये पढ़े लिखे तो कोन्या, अर आपणे कुण पढ़ावै है? मैं तो न्यू कहूँ था जी, मन्नै स्कूल में भेज दे ना, इब ना मैं पढ़ लिख के ना किते नौकरी लाग जाए। इब यो भांडा ही मेरे सिर पर फोड़ेगा तू, भेजा नहीं था स्कूल में, इब उड़ै तै भाज आया तो मैं के करूँ? वह बहन जी मारया करती, मैं तो आ गया उल्टा, मन्नै अपना रेवड़ा अच्छा लाग्या, मैं तो रेवड़े चरा लूंगा। यो काम तो तन्नै ठीक करया, म्हारी परंपरा चला दी। तेरे दादा नै भी रेवड़ चलाई सै, मन्नै भी, अर इब आगै तू। पर नौकरी की तो बात न्यारी होया कर। कोनी बाबू, ठीक है, सपेला जाति में के नौकरी, वो ही मांग के खाणा अपनी झोली तै फिर तो। दुखी तो रह बेटा। अरे बाबू, वो एक ब्याह की साई आई थी बाजे की, बजा देंगे उड़ै। हाँ, चाल पड़ांगे। और के? 2 रुपये कमाई हो जाएगी बेटा। हाँ। यो काम तो अपणा सै पुश्तैनी, के दिक्कत सै? ये तो करणा है। और उन ताईं नचनियां ताईं कह दियो, नचनियां आ जाएंगे। वो तीन नचनियां मांगे थे। और कै आदमियां की कही सै? दो ढोल आले, दो बीन आले और दो वो गबकण आले। रुपये कै मांगे रे? 21,000। आज के टाइम में तन्नै बेरा कितना बड्डा साया चाल रहा सै? 21,000, कम तै कम 30-35 हजार रुपये मांगे और भाज के देवे। फिर जान पिछाण का काम है बाबू। अरे पड़्या रहेगा। वो तो 21,000 में भी तो तोड़े थे, फिर मैं बोले 21,000 तो घाट ना चाले, पड़ता ना लागे म्हारे तो। चल कोई बात कोना, भागते चोर की लंगोटी ए सही। वो तो ठीक है। और बाबू, ले मैं मधु की दवाई ल्या दूँ हूँ, और भाज्या जाऊँगा और भाज्या आऊँगा। हाँ, लिया बेटा। ठीक, और आराम कर ले, पाछै मैं ले जाऊँगा इन्हें। ठीक है, इनका भी जमा गेल लग रहेगा। अरे जब भी बता, गोडे चाल सैं, करता रहूँगा मैं। यो छोरा भी क्यां ए काम का हाथ नहीं लगाण देता। अरे हाँ भाई, आराम अपने आप ले जाएगा रेवड़ नै। आज की छुट्टी है भाई, तड़कै आइए बैंक में। ठीक सै, के करण लाग रही माँ? अरे बेटा, या बेल सै, इसमें देखूं थी, देखी छोटी छोटी घिया लाग गई तो सै, बड्डी कोनी हो, हम खाद गेरांगा आज। खाद भी एक स्प्रे सी हवा करनी पड़ेगी, अड़ लाग रहा है। मन्ने बताओ सै, कर भी दिया करे एक आधो काम है। तो मन्ने तन्ने बेरा, मेरे की छुट्टी हो, एक दिन की छुट्टी हो, उस दिन मैं ओड़ा थोड़ा चला जाऊँ। ए बेटा, एक दिन तो बहुत घणो बड्डो हो सै, आदमी चाहे न तो धरती ने मोधो मार दे एक दिन में। तू करे के सै सारे दिन? हाँ माँ, तू भी तो ड्यूटी करया कर, तन्ने के बेरा कोनी, एक दिन का टाइम लागा है, उसमें बस और काम लिकड़्या है। ए बेटा, बेरो सै मन्ने, सरकारी नौकरी करनी ने आंधी में दीवो लगाणो सै, लेकिन मेरी एक एतवार की छुट्टी होया करदी, पाट्या पुराना 100 समारया करदी, न्यू ही घर कोन चलाए बेटा, ये रुपया न्यू ही कोन बने गठड़ी भर भरे। बेटा, रुपया कमाण खातर बहुत मेहनत करनी पड़े सै। एक बात बता माँ, इतना रुपया के करांगे, थोड़ा बहुत ही यूज कर लेना चाहिए। और बथेरा कमा रखा है। सुलझेड़ा हो गया हो तो रोटी खा लो जाके, अक रुपये तै पेट भरोगे? बताऊं के बेटा, न्यू कहा कर, कुपात्र जाम जा और कुपात्र आ जा। जै सुपात्र औलाद हो ना, तो कमाण की जरूरत कोनी हो। अर कुपात्र ने कितनो ए जोड़ जोड़ दे दो, वो उड़ा दे। तो माँ, एक बात बता, मेरा बीड़ी तै गायब कोनी मेरा, मैं क्या कोई खर्चा करूँ हूँ? काम सर जाऊँ, काम सर आऊँ। जिदन लाग रहे आपस में, रोटियां कहन लाग रही हूँ मैं। अरे खावांगे, एक बार माँ बेटा बात करां, तन्ने सुहाण कोन के? ए तेरी भी सुणांगा बेटी, डट जा, म्हारो तो एक बै सुलझेड़ो हो ले, यो काम का हाथ कोन लाओ छुट्टी आले दिन। ए माँ, तन्ने नू बेरा आच्छी ढाल तै तो मेरे पै काम कोनी बणा है। माँ, बस ऑफिस में घणा नौकरी भी इसे बात खातर करी है कि ऑफिस का काम बणा मेरे पै। ए बेटा, न्यू कहा करे, काम को प्यारो, चाम को के प्यारो। तो काम तो ना करेगो ने, तो कितना होगो खाण ने? चाहे इतना इतना कमा ले, महंगाई को जमानो सै। तो मैं ऑफिस में बैठ के मैं हाथां तै काम रोज करूँ हूँ। यो पेट बच जागो, हाथां तै काम करी जागो तो पायां तै भी कर लिया करे। ठीक सै माँ, तू जाया कर, अपने मंदिर में जाया, चल रोटी घाल दे तू। और हाँ, मंदिर का नाम तै याद आई, और चाची कमला आई थी, कह के गई है, कह दी तेरी माँ ने जल्दी आओगी, सत्संग करवाओगी आज वा। ए बेटी, उआर हो गया तो मन बस घर ने काम लाग गई, पहले तो जाऊँ सूं मंदिर में, हैं, और पाछे उसका सत्संग में जाई। मेरी बाट ना देखियो रोटियां की, तम खा लियो और काम कर लिए, कदे काम छोड़ के पड़ जा खाट में, आऊं जद पड़्यो पावे। नहीं, घर का सदस्य बीमार हो रहा, कम से कम बता सके, बीमार चल रही छोरी। फिर थमने टाइम कड़े लागे सै, थम तो लेओ सो, रेवड़ा ने लेके चाल पड़ो सो, थमने भी तो सुध होनी चाहिए। फिर यो भी तो काम सै, म्हारा काम तो घर तै बाहर जा कमा के ल्याणा हो सै, तेरा तो घर संभालना हो है। फिर जदे तो मन्ने छोरी संभाल राखी सै। कित संभाल राखी? दवाई तो इब अशोक लेण गया सै। सिर पे पट्टी धर दी मन्ने पाणी की। फिर उसका फर्क पड़े सै के? के बेरा, बड़े बूढ़े तो नुए कहते आए सै, ठंडे पाणी की पट्टी धर दो, आराम पड़ जाएगा। वो छोरी का ध्यान रख्या कर, एकली खाए जा दे, क्यूकर पड़गी रू छोरी का हाल देख के हो रहा सै। फिर उसका ना लागदा तो मैं के करूं? और आपने के बेरा मेरे कितनी बीमारी हो रही सै? के आग लाग गई तेरे? आपने बेरा है ना, मेरे शुगर हो रहा सै और गोड्डा में दर्द मेरे रह सै, डॉक्टर नाट रहा सै मेरे तै काम करने ने, फिर भी लागी रहूं सूं आगे आगे। और तेरा फूफा करेगा घर का काम? खाण पीण पर तू कंट्रोल रखती कोन्या, बीमारी तो बनाएगी। कह ले श्याणा, तन तो बात भारी सै, कदे मेरे कान तो दिखे कोनी, सारी हाण मेरा सिर दुखे जावे सै, पर ना कदे एक दवाई भी ल्या के दे देवे तो। खाली ये रेवड़ा के सिवाय कोई काम सै? ना और के मन्ने कोई काम सै? अर तेरे कान ध्यान ना दूं ना, तो इसी ना होए पाथा सी। ठीक सै, चलो भीतर, रोटी खा ल्यो। सब्जी के बनाई सै? चटनी पीस राखी सै सिलबट्टे पे। फिर वो कल घिया तोड़ के ल्याया था, वे नहीं बना ले? हल्दी खत्म हो रही थी, जा मारी बनाई सै। साले पाड़गी भाई, जब तक कहूँ घर का ध्यान ना देती। अरे रसोई का तो रख लिया रे सामान, के रह रहा, के ना रह रहा। बतेरा ध्यान दूं सूं, इससे ज्यादा मेरे तो दिया भी कोन जावे ध्यान। बूढ़ी होली तू, तेरा दिमाग चलना बंद हो रहा है आजकल। फिर किसे और ने ब्याह लिया, और मेरी क्या जरूरत सै? छोरी। हाँ माँ। खड़ी होकर दवाई ले ले, तो और ज्यादा बीमार हो जाएगी। दवाई कड़ तै ले लूँ माँ, भाई आया है ना इबे। वो कोनी आया करदा, वो बेरा नी कड़े जा रहा सै, कौन से कूणे में बड़ गया दवाई लेने खातर। कड़े जाण ना माँ, कुएं में पड़ू था, गया तो दवाई लेण खातर था। फिर वो डॉक्टर ने बोल्या, अक भाई जिसका बीमारी है ना, आड़े ले आओ मेडिकल में, जिद उसके टेस्ट करांगे, जिद दवाई देंगे। कोन दई दवाई, नाट गया। ना रे भाई, मेरी छोरी का हाथ फोड़ करेंगे वे, लगा लगा सुए। हाथ फोड़न ने लुहार कोनी वे, ठीक सै, घण ले रहे हैं। ठीक है, के तो गोली दवाई देंगे और के फिर कोई इंजेक्शन हुआ, के सुई साई लगा देंगे। ठीक सै, तो एक काम कर, इसने ले जा, याड़े पड़ी सै, ठंडे पाणी की पट्टी धर ली, को आराम होंदा ना इसका। अरे एक तेरा बाबू मेरे सिर पर चढ़ गया आंदे। बेरा कोनी, मेरा बाबू का अर तेरा तो 36 कांकड़ा रहे है। कोई आए तम तो कट्ठे बैठ जाओ, मैं न्यू कहूँ समूले उठो ही कोन। अर वो तो ठीक सै, थारे धोरे कोई घेसड़ा घेसड़ा कोन धरया ना, अपने सर पड़वा तम। किते ना सर फुड़वावां, सिर फुड़वांदे ने तो थम दो टाबर कोनी हो और म्हारे। ठीक सै, ये सरू सरू का प्यार में हो गया हम तो। अरे एक बात बता तू, या खाटली टूटी पड़ी, डड्डू भर की बैठ जा माँ तू, इसने ना संभाल ले। अरे भाई रे, आराम तै बोल ले रे। बेबे, आराम तै बोलण दे रहे हैं, आराम तै बोले की सुणे सै माँ ने। मेरी बात सुण, जितना काम हो सै ना उतना तो कर दूं सूं, और ये खाट खूट के काम तो तुम अपना आप कर लिया करो। माँ, जिद हमने टेम लाग गया ना, जिद कर लिया। रात ना घर ना बड़ा हूँ रेवड़ ने लेके। देख, रात ना अर ई खाटां ने संभालण लाग जावां, अक हमारे रोटी राटियां के बड़ा बहुत चुगा पाणी लेवां। तन्ने अर तेरे बाबू ने सिर्फ ये टीकड़े दिखे सै, 5 किलो चून थाप के देऊं सूं ने, जब जाके धापो सो तम। सारे दिन रेवड़ के गेल हंडा माँ, ठीक है, भूख तो लाग गई। अरे इसी तन्ने ना गाड़ी को दे रखी मेरे ताई, मेरे बाबू ताई, अगले रहे इसमें चरा ले अब। भाई तो ब्योंत बनाओ गाड़ी का। गाड़ी भी आवेगी। रहण दे माँ, ब्योंत ने के, किसे का बसिया ले चार साई बजाई और गाड़ी का ब्योंत होया। हाँ, दिक्कत सै मन्ने। और? सब ब्योंत होगा थारा। ये छोरी ने संभाल ले, या मरण ने हो रही। छोरी कोनी मर रखी तभी, ठीक सै, छोरी ठीक ठाक सै, किमे ते चोचले कर रही है, ठीक, किमे ना गर्मी लागे है, इस खातर वो के, वो सीढ़ी वाले आला के, वो के कह रहे, आशिया लगवा दे, ठीक। हाँ, तो लगवा दे भाई। फिर एक काम करना पड़ेगा माँ, इब का किसी ब्याह में ना, वो नाचण वाले बुलाएंगे ना, उसकी एक टाल करनी पड़ेगी एक जने की। किसकी? एक जने की, एक नाचने वाले की टाल कर देंगे, तू चाल्या करिए। ले भाई, थारा वो ये सूटकेस है, वो चलाकदा हो, तो मन्ने ले चाल्या करो नचाण ने। ठीक स्वागत है। ये बात सुन ले, देख घणा रोला में के मैं आनी जानी कोनी माँ। अरे छोरी ने ना तू ही ले जी डॉक्टर के, अर मैं ले जाऊंगा ना तो या उठे सुई ने देखती रहोगी। हाँ, मैं तो बड़े इसका इंजेक्शन लगवा दूँ। माँ, मर तो ना ली है। मधु, मधु। जीवा माँ, जीवा है। इससे किम्मे ना हो रहा, मेरी बेटी के टोक लाग रही सै। क्या की टोक लाग गई? मैंने सब पजेब कराई थी, अगल बगल के पड़ोसियां ने टोक लगा दी, उनका तो ब्योंत सै कोनी पजेब ल्याण का, इसको टोक लगांदे हांडे सैं। माँ, क्यों इस टिंगरे सिंगारे थी, या बटेऊ गेल जागी बे? अरे मैंने कोई इसका ब्याह में दे दिए पजेब, पजेब, मान जा तू। एक एक रुपया जोड़ के जब मेरी बेटी की पजेब ले आई थी मैं, टोक ना लगावर और जले ना तू और। क्यों? मेरा बनवाए दे एक तू मंगलसूत्र है। हाँ बेटी, इसने पानी पूनी ल्या के दे दे। ल्या के दूँ, पानी भी ल्या दूंगा। देख इन भेड्डां आळां का काम, सारा खेत छड़वा दियो, बाजरो हो जाए तो के मैं, इब क्या होगो, ये भेड़ हांड गी सारे। धन्नो, प्यास लागे इतने? पानी ल्याऊं? ए बेबे, गर्मी भी घणी हो रही सै। अरे पानी भी ना दिखता। ओफो, इतनी सुथरी छोरी। आप? हाय बेटी, तम क्या तेरे सिर पुचकारो तो तुमने अच्छी बहुत लगी। कित तै आ रह्या सो तम? हम उरे तै आ रहे हाँ। कड़े सी सै थारा डेरा? आड़े है, दो किले छोड़ के। अच्छा। वो आपका खेत था के यो? खेत तो बेटी म्हारा ए था, मैं तमने उलाहना भी दूँ, फिर ईब कह दूँ, ईब तो मैं बोलण जोगी कोनी, मेरी जबान बंद होगी तने देख के। माते गलती होगी मेरे तै, माफ कर दियो मने, थारा खेत छेड़ दिया। ए बेटी, कोई बात कोनी, खेत तो सै, फेर बो देंगा बाजरो, हैं? थारा म्हारा के न्यारा न्यारा सै। माते थारा और म्हारा के हो था, यो तो थारा ही खेत सै, हम तो बकरी चराण आले हाँ। बेटी, तू मेरे दिल में इतनी उतर गई, इतनी उतर गई, अक मैं तो तने दूसरी समझूं ही कोनी। के मतलब? ना बस के मन बेटी। ठीक। हाँ बेटी, पढ़ा लिखा करे के बकरी चरावे सै मेरी लाडो? ना, पढ़ा ना करती। हाँ बेटी, आज के जमाने में तो पढ़ाई भी बहुत जरूरी है। जरूरी तो है, पर घर आला का ब्योंत भी देखना पड़े है। मेरा बाबू इन्ने का काम करे है, तो पढ़ाई का खर्चा कोनी उठा पाया मेरा। हाँ बेटी, इनने तो बाबू भी चरा लेगो, और मेरी लाडो तू पढ़ ले। पढ़ाओ तो बाबू रहेंगे, उन तो ऊपर होके थोड़ी जाऊंगी मैं। तू तेरे बाबू ने कह के देख, न्यू कह बाबू मैं पढ़ना चाहूँ सूं, तेरे बाबू पढ़ा देगो तने। इब के मेरी पढ़न की उम्र रह रही है, इब तो मेरे घर के मेरे ब्याह की तैयारी करन लग गए, और आगे जाके भी मन्ने तो यो ही काम करना है। हाँ बेटी, पढ़ाई की के कोई उम्र हो सै, पढ़ तो चाहे कद्दे भी ल्यो। और तेरे बाबू को के नाम सै, तू मन्ने बता, मैं आऊंगी थारे घर ने, और मैं तेरे माँ बाप तै एक बार बेटी मिलणू चाहूँ सूं, देखणा चाहूँ सूं, वे किसा भागवान आदमी बीर सै। मेरे बाबू का नाम अजय है। और माँ का बेटी? माँ का नाम कोमल। अच्छा, जरूर आऊंगी बेटी मैं थारे डेरे में, ठीक है। उनसे मिल के आऊंगी। आड़े 2 किले छोड़ के फिर आगे हमारा। ठीक, ठीक सै बेटी। ठीक। और कहंदी हो तो मैं इब्बे चाल पड़ूं। देख लो। घर ने सै के भाई? हाँ, मिलेंगे घर आए। मिल जाएंगे, मिल जाएंगे तो चाल तू मन्ने एक बार उनसे मिलवा दे बेटी। आ जाओ तो। ठीक। इन्हें ले चल एक बार। इन्हें तो बैठी रहने दे छाया में, और आपां ए चाल पड़ांगा। ये तो बैठी सी बेचारी उरे। ठीक है। हाँ बेटी, उरे सी, उरे सी कर दी, तन तो घणी ए बाहर हो ली, बहुत घणी दूर ली आई। अच्छा, अच्छा, अच्छा। माँ। हाँ बेटा। राम राम जी। राम राम जी, राम। राम राम जी, राम राम। बेटा, कौन है ये? माँ, इनके खेत में मैं बकरी चराऊं थी, तो ये उड़ै मिल गई। ये बोली। तेरे तै कितनी बै कह रखी है, अक पहला बूझ लिया कर किसे तै, अक फलाणे खेत में जाणा है, कर दिया नुकसान खामखा का। ना जी, गुस्सा ना हो इस छोरी पर, इसने तो मैं ही ल्याई सूं बुला के। बेटी, सोने की सार नै तो जी सुनार ए जाणै, बेटी कोनी, लक्ष्मी जाम राखी सै। अर मन्नै तो या खेत में भेड़ चरांदी देखी ना जी, तो मेरे तो रुक्यो नहीं गयो, मैं आप तै मिलण चाली आई। देखो जी, जै इस तै कोई गलती हुई हो, तो मैं माफी मांगू हूँ। आ जाओ अंदर। ना, माफी मांगण की कोई बात कोनी जी, या तो छोरी के, या तो लक्ष्मी सै। ना जी, आई बार मैं जाया करता रेवड़ चराणे। बोलो जी। आप तै दो बात करण आई सूं जी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट सै मेरी, आपने माननी पड़ेगी। कमाल करो जी, हाथ तो हमने जोड़ने चाहिए आपके आगे। अब बेटा, जाके मैं चाय पानी बना ल्या। जी, आप कुछ बात तो बताओ, के बात होगी? मैं खेत संभालण आई थी, मेरे खेत में आपकी बेटी भेड़ चरावै थी। आपकी बेटी देखदे ही मेरे इतनी पसंद आ गई, इतनी पसंद आ गई। इस बुलबुल सी बेटी को आपने जिंदगी बर्बाद कर राखी। इसने पढ़ाओ क्यों कोनी आप? गरीब आदमी हाँ जी, कित पढ़ावां छोरी ने। हम तो न्यू सोचां अपने स्याणी होण दे अर ब्याह द्यां। छोरा है, छोरा भी ना पढ़्या, हमने तो रोज मजदूरी करके खाणा सै जी। अर एक बात और बताऊं जी, म्हारा कोई ठिकाणा तो कोन्या, आज आड़ै हाँ, काल के बेरा कित मिलांगे। अर जै आपने ठिकाणा मिल जा तो? इसे दिलासा देणिया बहुत मिल लिए जी, म्हारी तो सपेले जिंदगी है, म्हारा एक ठिकाणा ना हो सकता कदे भी। वरदान मिल रहा हमने तो। उस बात तै मन्नै कोई मतलब कोनी जी, मैं आपकी बेटी नै अपनाणा चाहूँ सूं। अपनाणा चाहो हो? कड़ै राजा भोज, कड़ै गंगू तेली जी, हम तो बहुत गरीब सां। इसी माड़ी बात ना करो जी, जड़ै मन मिल जाए ना जी, उड़ै गरीबी अर अमीरी खत्म हो जाया करे। देखो जी, कहण की बात और होया करे अर करण की और। थारा म्हारा मेल बणे कोन्या। यो मेल तो बणेगा जी, झोली पसार के आपकी बेटी ने मांगण आई सूं मैं आपके डेरे में। के बात करण लाग रही है? इनका म्हारा मेल कोनी मिलता। के बेरा कौन सै, कित की सै? यह चीज तो मैं समझाण लाग रहा सूं। इसा है जी, आप यो रिश्ता ना ही करो तो बढ़िया रहोगे। क्यों, अमीर आदमियां पर तो म्हारा विश्वास कोना जी, वे तो गरीब आदमी की जिंदगी तै खेल्या करें। जिस दिन उनका मन भर जा सै, तो गरीब के बालक नै तोड़ के गेर दिया करे। पांचों आंगली बराबर कोनी होया करें जी। म्हारो गाम गुआंड में रुक्को सै, किसे ने पूछ लियो नाम लेके नै। के सोचूं, के करणा है? के बताऊं, मेरे तो समझ में ना आ रहा। इनकी बात सुणूं हूँ तो ये साचे लागे हैं, और अपना समाज, अपनी बिरादरी देखूं सूं तो मन ना मानता। आपकी बेटी की परख आपने कोनी जी, मन्नै सै। वा बेटी ने मैं छोड़ूं कोनी, ले जांगी, चाहे मन्नै पायां में लुगड़ी धरवा ले। ना जी, इसी कोई बात कोनी। बाकी मैं अपनी छोरी तै पहले जरूर बूझना चाहूँगा, अक उसकी के इच्छा सै। मधु, ए मधु। आपने म्हारा ब्योंत तो देख लिया जी, गरीब आदमी सां, ना म्हारे धोरै किमे लेण नै है ना देण नै, एक सुक्की छोरी सै। ब्योंत कोनी देखणा जी, मन्नै तो छोरी देखी सै। ना मैं जात पात देखूं, ना मैं धन देखूं, ना बिरादरी देखूं, मन्नै आपकी बेटी देखी सै जी। मैं मेरी बेटी तै बढ़ के राखूंगी उसने। देख। पूछ लियो जी, बेटी तो आगी। बड़े लाडां तै पाली है मन्नै छोरी, काल नै इसनै दुख ना हो जाए किसे चीज का। आप तै घणे लाड करूंगी, बेटी बना के ले जांगी, बहू बना के कोनी ले जांगी। मधु आ गई, बूझ ले। बेटा, ये तेरा हाथ मांगण नै आई सै, तू बता, तेरा के फैसला है? माँ, फैसला थमने करणा है, मेरे तै क्यों पूछो हो? मैं तो थारी बेटी हूँ। बस समझ गई जी, मन्नै नहीं चाहिए आपका कुछ भी। अर तड़कै तड़कै का दिन सै, थारे धोरै परसूं मैं आपकी बेटी ने ब्याहण आ जांगी। इतना जल्दी? कमाल करो जी, म्हारै एक छोरी है। कोई बात भी तो रंग चाह सके मैं। सारे रंग चाह हम घर ने ले जाके कर लेंगे जी, और आप भी आइयो। ठीक। पार्टी करांगे बहुत बड़ी, हैं? और आप तो रंगचा करया जाणो तो नाचण गावण का कर लियो बस ये, और सारे रंगचा हम कर ल्यांगे। माँ, थारी अच्छी बात सै, तम परसों का ब्याह धरया है और मेरे चाचा की छोरी तै मन्नै कह रखी कि सोनू की गैल ब्याह करांगे। अब मैं मेरे चाचा नै के जवाब दूँ? कुआं में गेर तेरे चाचा नै अर चाचा की छोरी नै, मेरै आगी वा पसंद, अर उस गैल करांगा ब्याह। अर दो भाण तो मैं एक घर की जमा भी कोन ल्याऊं। तो वा चाचा की छोरी, म्हारी रेखा में कमी के सै? और ऊपर तै देखो ना, सोनू जी भी चाहवै हैं म्हारी रेखा नै। चाहे जागो सोनू जी, मैं कोन चाहूँ ना, सोनू चाहवै सै ना, थारी कोन चालै सारी, मेरी भी चालै, के मन्नै भी जाम राख्यो होगो। चालेगी तो थारी इस घर में, पर पहली तो थम क्यों राजी हो रहे थे जब तो न्यू कहो थे अच्छी बात सै, दो भाण हो जाओगी, बढ़िया रल मिल कर रहोगी, और आज थमने सारा अरमान पे पाणी फेर दिया। वो सोनू आप तनै दे राख्यो सै फंटियां में, मानत गी तो वा भी तेरी भाण सै। माँ, आपां कित और वे कित, वे सपेले हैं माँ, अपणी ना तो बराबरी के। और समझदार हो थम, गाम में फिर थारी इज्जत की रे रे माटी होगी। के सपेला सपेला ला राखी सै तन्नै, दो दिन हो लिया। वा छोरी मेरे दिल में बस गई, दिल में, और उसे नै ल्याऊंगी मैं। म्हारी रेखा के बेई भी न्यू ही कहो थे, सुथरी छोरी, बढ़िया काम करे, बढ़िया कॉलेज में पढ़ रही है, और वा तो अनपढ़ सै। तू ब्याह होण देगी कोनी, कोई कोई रोड़ो बण्या करे, तू तो रोड़ो बण की खड़ी होगी घर में, घर की घर में। या बात कोन्या माँ, सपने मन्नै भी सजा राखे थे, अगले भी तैयारी कर रहे थे, सोनू भी राजी था। अब के जवाब मैं उन्नै दूंगी? और जे थारा कह्या ना माना तो ठीक सै, अगर जे थमनै न्यू लागै है इस गैल होणा चाहिए इसका ब्याह, तो हम तो थारी खुशी में ही खुश हाँ, बोल भी कोन सकदे। सपना तन्नै तेरा घणा ए सजा लिया, आई बात समझ में? अर आंख्यां में पाणी ना ले आवै, अर घर में मूड खराब ना करे, तू खुशी को माहौल करे। ठीक सै तो के खुशी को माहौल, दो दिन में के तैयारी कर ल्यांगे इब हम? के तैयारी करणी सै? मैं मेरे हिसाब तै करूंगी, जो किमे करूंगी वो। तमनै टेंशन लेण की कोई जरूरत कोनी बेटी, हैं? अर खुशी खुशी सारा राजी रह के नै इसमें शामिल हो लो थारो, वो ए बहुत सै। माँ, थारा बेटा तो कोनी मानै। क्यों, जब उनका ब्याह था, जब भी इतने रंग चाव कोनी होए, घरां में काका खत्म हो गया था। और जे अपणे भाई का इब भी रंग चाव ना करेगा, तो के बीतेगी उन पे? वे पहली तै बहुत ख्वाब सजा रहे थे। थम ए बात करियो थारे बेटा तै। बेटा नै मैं आप मना लूंगी। आई बात समझ में? के मैं लोह खोटो, के मैं लुहार, के मैं तो तू राजी कोनी, के मैं बेटा को बहानो मार दे, तन्नै ब्याह के मैं रंग में भंग करणा सै, हैं? और अपणे घर ही कर ल्यांगा पार्टी, तम कितना ए शौक पूरा कर लियो, नाच लियो और गा लियो और खा लियो और अपणे दोस्तां नै बुला लियो और आई बात समझ में? पूरा रंग चाकर की करांगा। ठीक सै तो माँ, माननी तो थारी सै, करूँ ही मैं तैयारी और के करूँगी। मन्नै ना मारे, खुश हो जा पहले, तू भी मेरे घर की बहू सै, मैं तन्नै भी नाराज कोन देखणू चाहूँ। ठीक सै माँ, सोनू जी तै तो बात कर लियो, उननै तो मुंह बणा राखो सै। न्यू तो सुणी थी अक ब्याह में कुणबो रूसै, न्यू कोनी सुणी थी बहू बेटा रूस के बैठ जांगा। माँ, रूसण आली बात कोन्या, इब थम ही लगा लो, एक तो थम थारी पसंद की चीज खाओ, एक मैं अपनी ओड़ी तै किमे बणा के खुआ दूं, तो मन मार के खाओ हो ना उन चीज नै। तन्नै सोनू के भीतर को बेरो सै, भीतर बड़ के लिकड़ी थी उसके, के बेरो वो राजी हो तो रे। माँ, देखा पीछा अगर वो दिमाग पलट जा तो किमे कह नहीं सकूं। नहीं वे तो मेरे तै न्यू ही कहवै हैं, भाभी, मेरा रिश्ता रेखा गैल ही करवा दे। मन्नै करी थी बात, न्यू बोल्यो, माँ जड़ै तू राजी उड़ै मैं राजी, जद हाँ भरी सै मन्नै। मैं के बेटा इसी नासमझ सूं, बालकां के ऊपर कह के ओड़ काम करूंगी। ठीक सै तो माँ, जब देवर जी राजी हैं, फिर मैं कौन हुई जो आनाकानी करूं? मैं तैयारी करूं हूँ, फिर धूम धड़ाके तै ब्याह के लाऊंगी। देखे भूंडो सो सूट पहरी बैठी सै, जणू थारै खाण नाण नै किमे भी कोनी, न्यू ही पिछण्या करे, लुगाई राजी सै कि ना राजी सै। यो माँ भूंडा थमनै ही लागै है, इब बस ही मोह था, पर इब चिंता ना करै, शॉपिंग करांगे ना देवर के ब्याह की, फिर और भी बढ़िया बढ़िया खरीद ल्याऊंगी। इब कद शॉपिंग करे देवर के ब्याह की? आज चली जाऊंगी। ठीक सै माँ। तो फिर चली जा, चली जाऊंगी कह दे, और मोती मणियां का सुथरा सुथरा सूट ल्याइए। ठीक सै। पहर की बैठ गई यो सिंपल सो। बूढ़ी ठेरी का तो यो चाल भी जा, और डोड बालकां का ये सुथरा लागे सै। छोरा, के हो गया? इस बीन नै छोड़ दे। सेट ए ना हो रही यार, 3 दिन हो गए। काल तेरी बेबे नै ब्याहण आवेंगे, किमे ध्यान कर ले। इसा तावळा ए? भाई, बेरा ही नहीं, चमत्कार तो बहुत देखे, पर इस तै तले तले। फिर मधु तै बड्डा तो मैं था, पहली मन्नै ब्याह होया था मैं। हम बे, ये बेलिया तो तेरे खातर बंदड़ी। क्यां तै माँ, तू ना ब्याही आई थी, ठीक सै। फिर म्हारे तो संजोग मिले थे अर बिरादरी में ब्याह होया था। ये तो अपणा आप तो आए हैं अर झोली पसार के मांग के गए सैं। मेरे तो समझ नहीं आ रहा, फिर मेरी बेटी की किस्मत में लिख के राख्या सै। उनकी झोली मन्ने भी घाल दे माँ। तू तो बावळा सै। क्यां तै? अर कती बावळा रह गया मेरा बेटा तू तो। तेरा भी ब्याह होगा एक दिन, तेरी भी बन्नो आवेगी, चिंता ना करे। ठीक सै, बुलाए जाओ, कितने दिन बुलाओगे? मन्ने बेरा, यो रेवड़ चराणा या बीन बजाणी, अपणा ऐश करणी, कुछ ना है। हाँ। बेटा, जो काम है वो तो करणा पड़ेगा, चाहे तू रो के कर ले अर चाहे तू हंस के कर ले। देख, काम कर लूँगा सारा, तू न्यू बता दे सामान सुमान के लेणा है। जो तड़के आऊँगे तो फिर तो जमा ए मुश्किल माच गी माँ, रुपया तो कोनी एक भी। बेटा, या ए तो चिंता मन्ने खाण लाग रही सै। मेरे तो समझ ही ना आ रहा के होगा अर के नहीं होगा। माँ, तू घणी चिंता मत मान नै, ठीक, एकदम गज बाज तै ब्याह करांगे। अर अपणे धोरै देख सुण, रुपया ए तो कोनी, रुपया किसे का मांग ल्यावांगे, ब्याज नै ले ल्यांगे, नहीं अपणी भेड़ बेच द्यांगे। हाँ, या ए सोच राखी, कर्जा अपणा तो उतरे कोनी अर ब्याज और अलग तै लगवा दे। अर के कह सै, भेड़ बेच दूंगा। ब्याह करे पीछे भेड़ चराण जाओगा नै, फिर खाओगा के, भेड़ें बेच देगा तो। ठीक सै, थारी भेड़ कोनी बेचदा, ठीक सै, मैं अपणा आपनै बेच दूंगा मेरी बाहण खातर। बेच देगा, चिंता ना करे। थोड़े बहुत रुपये जोड़ राखे सैं, किमे सामान मंगाणा होगा ना, तेरे बाबू नै कह दूंगी, मन्ने बेरा सै कित का सामान ल्या के देगा तू। कोई बात ना, जिद करणा धरणा मेरा बाबू ही नै है, तो मन्ने फिर चिंता भी के है, मैं तो खड़्या नाचूंगा। ठीक सै बेटा, नाच लिए। तू भी नाचिए। अरे भाई, गोड्यां में दर्द न्यू हो रहा सै, ऊं नचा दे मन्ने तो तू। तेरे गोड्यां नै रिक्शा में धर दूं? आ तो गोड्यां में दर्द हो रहा सारी बार। मन्ने तो बेरा कोनी, मन्ने तो पैदा होए पाछी या बात सुणी, मेरे गोड्यां में दर्द सै, मेरे गोड्यां में दर्द सै। ठीक, तेरा झाड़ा लगवा के ल्याऊंगा एक, अर नहीं तो अपणे बाबू नै कह के जड़ी बूटी मंगाऊंगा तेरे खातर। के बात देवर, मेरी बेइज्जती करवाते हाण तो माड़ी भी शर्म कोनी आई। अरे जब माँ आली रिश्ता की हाँ भरनी थी तो मन्ने नाट जाओ रे, मन्ने रेखा तो सपने दिखाए, चाची ताई ये मनाई। भाभी, मैं के करूँ, मेरी चाली तो कोनी, ना तो भाई मान्या ना माँ मानी। बेरा ना के देखी इननै या, मेरे तो ऊँ ए पसंद ना है। अपणा परिवार देख अर एक वो परिवार देख, तैं तो गेल गई नहीं थी। मन्ने तो या बात कही थी, पर नाटैं हैं अगले। माँ भी न्यू कह, सोनू की पसंद सै, तेरी के आट सैगी। और किमे घणी बोल जूंगी तो माँ के स्वभाव का थमनै बेरा है, ऊँ भी वा मास्टरनी, फिर आड़ै क्लास लेणी शुरू कर देगी। भाभी, न्यू बता, मैं देखण गया था उसनै, मेरी पसंद क्यां की सै, झूठ बोल रहा है? तो माँ के आगै सीधी क्यों ना कही, माँ, मैं उस रेखा गैल ब्याह करूंगा। इतनी हिम्मत कोनी भाभी मेरी बोलण की। के बात होगी? बैठ जाओ। के बात भाई, तन्नै बेरा है बातां का तो। सपेला का डेरा में माँ छोरी देख के आई सै। अर मैं कहा ब्याह करूँ तो उसै गैल करूँ और परसों जाणा है। माँ तै तो हो ली मेरी बात, ये जो करेगी वा करेगी, माँ के मानना है? स्याणा, थारी बात मान जावैगी माँ, एक बार और बतला के देख लियो। हाँ, माँ के मेरी मानै है। और रही बात है, बहुत सुथरी छोरी है अभी, मैंने देखी थी। तो भाई न्यू बता, तेरी साली में के कमी है? एक बात बताऊँ, गरीब घर तै है ना, गरीब घर का बालक बहुत ठीक है। और जो चल मेरी साली की बात कर रहा तू, वो पूरी पढ़ी लिखी है, तड़कै वा के नौकरी नाकरी सौ बात के राखी है, सोच जा अगली। फिर अपणै क्या ही कमी भाई, पढ़ा देंगे आगे भी। पर टीवी में क्या दिक्कत है, मेरी कोन चालै भाई। बात सीधी या बात है। या है, बाबू तो होंदा तो देखा रे, ये मान के ना माना है तो न्यू हो जाएगी, मेरी भी ना मान दे फिर। बेरा कोनी भाई, ये भाभी की बेइज्जती होगी, ओड़ै के जवाब देगी? वो मैं अपणा बात कर लूंगा। देख ले भाभी, तू ही देख ले। मन्ने हाँ, कह तेरा भाई का फोन, मैं कह दी थी, माँ बतावांगे तो घणा बातचीत करके और शाम में मैं जवाब दे दूंगा। और किते कर देंगे। ठीक सै, जब थम ही जवाब दे दोगे तो। खुशी आण लाग रही है, सारा सही माहौल है, क्यों छोटी मोटी बात खातर। ठीक सै तो करो देवर तैयारी थम। कर ली भाभी तैयारी। रोटी घाल दो आज। हमारा मन ना करे, रोटी काट के। ठीक सै भाई। ब्याह भी हम न्यू लेट होए करी बेटा। दूर है माँ। और उरे सै। और तू के सोचा थो दिल्ली सै? उरे कित ले आई माँ तू? पूरा फिट सै, तू देख तो जा। तो माला तार लेगी। या चुंदड़ी भी तार ले दिव्या। ठीक सै माँ। मैं तो मरीडम तार दी, मरीडम। न्यू भी चेत कोन करे ये तो, उला दे। आ जाए माँ। आ जा, मरीड़ा पे तार दी, आँख में तेरी सै, चा चा में, देखे भी कोनी। माँ, चाव क्या बात का है, देवर का के कसूर सै? थम ही लेके आए सो, नी बढ़िया घर में रिश्ता करे रे। सही जगह है। देख देवर की के मेरा उसे मूड खराब ना करे। ना, या आप घाल देंगे। खड़ी हो, खड़ी खड़ी के देखै सै, तेरे देवर को ब्याह है और कद नाचेगी? नाच। चौधरण तो नचाऊंगी, आजा। नाच, नाच, नाच। मन्ने ना आता। नहीं नाचा। मन्ने ना आता। आ जाओ, आप आ जाओ। अरे मेरे तो बात ही नहीं, मेरे बस की बात कोनी। नाचा, आज नाचा, जल्दी आ। चल रे। सारा नाचा, मोटा से ना, सारा नाचा। आ जाओ। पूरा टाइम हो गया, बादल कर दिया रात ने। जूती काढ दे, जूती काढ। चौधरण, चौधरण, नाचा, बस नाच। नाचो, नाचो। नाच रे, नाच मोटी। हाँ, देखिए सुथरी नाचे सै, नाचे। और कित नाचेगी? हाँ। आज भी ना नाची तो काजल का लाई कोन दूंगी, नाच दे बोल वाली। नाचांगा, मेरे देवर को ब्याह नाचूं। हाँ, नाच। बस, नाच, बीरा नाच। अपने बाप की पगड़ी का ध्यान राखिए बेटा, कदे ऐसा कोई काम मत करिए अक तेरे बाबू नीचा देखना पड़ जा। है मेरी लाडो, चिंता मत ना कर, मैं सूं ना तेरे गैल। अर बेटी, खुशी खुशी रहिए उठे। अर तेरी सासू जो बात कहवै ना, उसने मानिए। माँ बाप के संस्कार ही कदी हीणी मत होने दिए। अच्छा बेटी। जिंदा रह बेटा। चाची, चिंता ना करे, इसने अपने ते भी प्यारी रखांगे। भरोसा है बेटी। चौधरण, कोई गलती हो तो उसने माफ करियो, और छोरी ते भूल हो जाए ना, तो अपना समझ के प्यार ते समझा दियो। माड़ा मन ना करो जी। मांग की बेटी ली सै आपकी, हैं? और हाथां पे सजा के रखांगा, चिंता ना करो, बहुत प्यार ते। दुख कोन दे आपकी बेटी। रोवे क्यों माँ? ठीक है, ठीक है मौसी जी, चलो आ जाओ। रोया नहीं करा करें, आ जाओ बाबू। हाँ, हाँ।